हेलो जी, राम राम। आपका आपके चैनल सीमा सांगवान में स्वागत है। तो देखो कितने सुथरे फूल खिल रहे हैं और हरे भरे कितने सुथरे बिच्छू बंटी और एलोवेरा हो रहा है। एलोवेरा सूखा सूखा हो गया था और मींह बरस के न और भी सुथरा गहरा हरा हरा और सुथरा लागण का हो गया। और ये भी दोनों भाई लोटे हैं। दूध पी लिया इनने थोड़ा थोड़ा और एक एक ले लिया था बिस्किट। अर इब दोनुआं की मस्ती हो रही है। दूध यो तो है ना, देवंश तो पीतिए के साथ लोट्या करे, अर इसका है ना सिर लाग गया होगा इसका देवंश के पैर का, तो अपने आप पैर न मसले है। देवंश छोड़ दिया करे नीचे तली में एक घूंट दूध। तो इनकी दादी है ना, आवंश ने पिलाण की सोचे थी, तो आवंश ने भी खंडा दिया वो बुर करके ने। अर इब ये दोनों जने लोटे हैं। आवंश खेलण लाग गया मेरी चूड़ियां के साथ। मैं देवंश ने न्यू कहूं थी, मखा बेटा तेरे अपने पापा ते के मंगवा रख्या है? तो न्यू कहे है, मम्मी तोती, तोता तो कह्या नहीं। तो मैं न्यू कहूं, तोती नहीं होती बेटा, वो होया करे मैना और एक तोता होया करे है। तो वे हम न्यू बात कर रहे थे कावड़ की। और फिर मखा बेटा ये बिस्कुट किसे हो जाया करे हैं? पैकेट में दो बिस्कुट रह रहे थे। मखा देवंश तू इन्ने बिस्कुटां ने के कहा करे है? तो न्यू बोला, मम्मी ये तो ना बूढ़े हो जाया करे हैं, ज्यूकर रनिंग मौसम है तो ये सिले सिले हो जाया करे, नमी पकड़ जाया करे हैं। तो मैं न्यू कहूं, मखा ना बेटा, तू और कुछ नाम लिया करता, यो पहले नाम लिया करता, इनने बासी हो गए, यो खाया भी ना करे है। तो मैंने ये इन खातर है ना, मैं ये छोटा पैकेट मंगा लिया करूँ, पार्ले जी का ही ठीक रहा करे, जो 2-2 रुपए के, 3-3 रुपए के आवे ना, तो यो पूरा पैक मंगवा लिया करे हैं। इसमें फिर है ना बच्चा खाओ जितने खाओ तो बिरान भी ज़्यादा ना होवे और नमी भी ना पकड़ा जाता भाई, और भी कोई सा ले लेवे। एक पैकेट में तो भी इन्ने दोनों ने छोड़ दिया था देखो, और आवंश इनने खिंडा देवे है। तो मैं धमकाण लागी ना, तो देवंश न्यू कहे, ए मम्मी क्यों धमकावे है भाई ने, रोवेगा। तो देखो भाई ने भाई की मेरी बिस्किट खिंडा दिए। तो न्यू कहे, मम्मी फिर मैं चुक के ने पैकेट में डाल लूँगा। मखा तू इनने फिर खावे तो कोई ना टूटे होड़े ने, और साबित बिस्किट खाया करे, अगर पैकेट में तो जो टूटे होड़े होंगे ना उनने साइड में लगा देगा। तो मैंने इसते कई बार समझा भी ली, मखा बेटा टूटे होड़ भी तो मुंह में भी चबाओगा जब भी तो टूटेंगे, पर खावे कोनी गा। मैं न्यू कहण लाग रही थी इसने, मखा चलो तो थम है ना बाहर खेल लो, क्योंकि ठंडी हवा चल रही थी कती, और इतनी गर्मी हो रही थी, हवा बेशक तो चल रही थी, धूप इतनी तेज निकल रही थी बहुत। बेरा ना कौन सी साइड की थी, पूर्व की दिशा की थी कि वे पश्चिम की साइड की थी, कौन सी हवा चालण लाग रही थी। कती न्यू चमकणी धूप निकल रही थी, सूर्य भगवान कती न्यू पूरे अपने मस्त उसमें रूप में आ रहे थे। और थोड़ी देर में फिर हो गए थे बादल। और इब मैं इसने जो कपड़े हो जावे हैं, मैले हो जावे, वे तो मशीन में डाल दिया करूँ, और बर्तन है और जो भी कोई सामान है, तो उसने मैं बाहर लिया करूँ। जूठे बर्तन भी एक आधा बच्चे ज्यूकर खाट के नीचे सरका देवें, भाई ना भी ठाण पाऊँ, तो मैं न्यून न्यून कर दिया करें। मैं सारी चीज़ां ने, सारी चीज़ां के नीचे का है ना झाड़ू निकाल के जरूर लिया करूँ। ये मेरा डेली का काम है, क्योंकि मेरे पे न्यू नहीं होया करे, सामने सामने झाड़ू मारा और भाई काम हो गया। अगर हम थोड़ी थोड़ी रोज करते रहेंगे ना, तो डीप जिस दिन भी करेंगे ना क्लीनिंग, तो उस दिन ना बहुत कम, बहुत कम डस्ट निकल्या करे है। तो मेरी शुरू तै ही या आदत है, न्यू बेरी सिखा रख्या है, जो शुरू में आदत पड़ जा ना, तो वो बढ़िया रहा करे है। देवंश लेण गया था घोड़ा और उसके नीचे तो निकला ही नहीं है। और या है, यो स्टोर है हमारा, दो तो इसमें रखे अनाज के ठेके और चाकी है, और जो भैंसा के खल बिनोले और जो भी सामान आ गया ना, तो वो यहीं रख्या होया है। तो मैं इब इसमें का झाड़ू निकाल दूंगी। बगड़ में का रह रहा था, तो सारे के पहले मैं फर्श में कर दिया करूँ झाड़ू के साथ। और ये दोनों पैड़ काले में बैठ कर खेलण लाग रहे। देवंश ऊपर तो बॉल फेंक्या करें और ये पकड़्या करें। और आज तो आवंश भी देखो ऊपर चढ़ण की कोशिश करे है और इतना बदमाश हो रहा है, मानेगा नहीं। अगर हम पकड़ लेंगे ना और तो छड़ जावे, कती हाथां में तो छूटण का डर लागे है। अगर छोड़ दिया तो या तो पीछे सिर मारे या आगे माथा जाकर न लागे। हे भगवान, इस छोटे से में भी देख लो, इतना गुस्सा हो रहा है, क्यां तो हो रहा है, समझ में नहीं आती। और चूल्हा मन्ने दिख गया घणा ही भूंडा मैला, इसा भूंडा हो रहा था, भीग भीग कन पापड़ी सी उतर रही थी। और कुछ काला किते तक किसा, किते तक किसा था। मैं ना वो पीली मिट्टी लेण खातर ऊपर जा थी, एक स्टोर ऊपर तो उड़ै रख्या था। तो ये दोनों जने न्यू कह देवें हैं कि ना ल्या, हम ल्यावांगे। देवंश न्यू कहे मैं ल्याऊंगा। अर मेरी माँ न्यू बोली मैं ल्याऊंगी। फिर या न्यू बोली अक रहण दे, इब तो लिपण नै। मैं न्यू कह दूँ, मखा ना, बोला, "फेर मींह आओगा, फेर उसा आ जाएगा।" फिर मैंने कहा, "माँ, देखो कितना भुंडा लागे है।" डर तो आड़ै पीपी रखी है, जिसमें भिगो कै नै अर लिप्या करां, तो न्यू कहा, उसमें रह नहीं रही। मखा है, कोन्या रह रही है। अर देवंश भी बॉल नै फेंक कै नै अर ऊपर भाग गया। अर आवांश देखो, इतने मैं बॉल ठाऊँ, इतने तो दो पैड़ी चढ़ लेवै है, तो मैं इसके साथ में ही खड़ी हूँ। न्यू है अक ले भाई, फिर इसने पकड़ ल्यूँगी, कदे गिर ना जावै। अर इनकी ट्रे भी ले ल्यूँगी, मिट्टी ल्याऊँगी जिसमें, अर फिर मैं लीप दूँगी। भुंडे चूल्हे आ रहे हैं ना, तो बिना लीपे तो घणे भुंडे लाग्या करें हैं। अर फिर मैं इननै झुलाण लाग रही, आवांश कै न्यू हो रही है, मन्नै झुला दे, देवंश कै न्यू हो रही है, मन्नै ए झुलाए राख मम्मी। आज संडे है, आज तो देवंश उतरा ही कोन्या। पहले तो एक दिन है ना, आवांश डरै था इसके ऊपर बैठण तै, अर आज देखो न्यू कहवै, "मम्मी तू ए ले ले।" बता भाई मैं के करूँ? तो मैं इसनै न्यू रोकूँ, मखा रुक जा बेटा, भाई नै बारे दे दां, फिर तन्नै देवांगे। अर तो इसकी दादी भी न्यू करै, मारांगे पीटांगे देवंश नै। और मैं न्यू करूँ, मखा चल भाई, तन्नै 10 बार झुलाऊंगी। 10 बार कह दी तो मान गया, 10, 20 बार कही ना, जब इसकै 20 समझ में आया। तो मैं इसनै है ना, हिंदी में न्यू करूँ, 11, 12, 13, तो यो अपने आप भी बोलण लग गया। अर फिर न्यू कहा, "मम्मी, इब तो है ना 10 होए हैं।" अर इसकी दादी न्यू कह, "ल्या इसका झाड़ू गेल्या झाड़ा लगावांगे, इसनै नीचे उतारांगे।" म्हारा भाई छोटा रोण लाग रहा है और बड्डे नै झुलाण लाग रहे हैं, पर यो मानता ही ना। न्यू कहते कहते भी है ना, कई फालतू बारे ले गया यो। मैं कहा, "बेटा, मान जाया कर, यो भी बच्चा है, यो भी, इब इतनी समझ नहीं आई है इसनै भी, अक भई छोटा भाई रोवै है, कई बार उतर जाया करै।" अरे देखो, उतर तो गया, फिर न्यू हो रही है कि बस जाणू मैं ही बैठ जाऊँ। और देख, देखो, देखो, आवांश नै देखो, आवांश कै न्यू हो रही है, जाणू तो ले भाई, मेरी बारी आ गई, मैं बैठ गया। देवंश नै देखा है, इसनै मैं छोटे छोटे बारे द्यूँ हूँ, फिर न्यू कहूँ, मखा ले थाम झुला ल्यो, मैं अपना काम कर ल्यूँ। मखा झाड़ू निकालना रह रहा बगड़ में कर, मैं उसनै निकाल ल्यूँगी। अर ना देवंश न्यून साइड जा है तो एक गिणै, न्यून साइड जा है तो दो गिणै है, काउंटिंग करण लाग रहा है। अर तो मैं इसकी दादी न्यू कहा, "अच्छा, तेरे तो इतने बड़े बड़े भी, 20 तै भी ज़्यादा ले गया, अर तू इसके दोनों साइड के गिण कै नै इसनै थोड़े देवैगा।" अर मैं न्यू नै है ना, जो ये बांस की झाड़ू होया करै, इसके साथ बगड़ नै साफ कर दूँगी, सारा डंगा एक साइड में इकट्ठा हो जावेगा। अर खाट नै मैं न्यू नै सरका कै नै अर सारा इसके नीचे को और निकाल दूँगी। और जो यो छोटा फुल झाड़ू है ना, इस तै मैं ना चूल्हे के जो उड़े के साफ करना हो, आरै परक मारना हो, चूल्हे परक मारना हो, तो मैं इसनै ही राख्या करूँ हूँ। यो पैरणा की तो दब रहा था, ये एक दिन पाया था। अर देवंश कै न्यू हो रही, "बस ये मन्नै बिठा दो।" फिर मैं न्यू कहूँ, "ना बेटा, जाओ, थाम थोड़ी देर है ना बाहर खेल लो।" तो ये अपने ताऊ और कै खेल्या करै हैं, उड़ै हैं इसके दोस्त, इसके भाई, इसकी बेबे, छोटी गुड़िया, तो उनके साथ ये खेल्या करै हैं। तो आवांश भी खुश होया करै घणे बच्चां नै देख कै। ये वे दो लड़की हैं तो इसके साथ की पा जावैं हैं, तो इसनै भी मनोरंजन हो जा है। झाड़ू निकल गया था, तो फिर मैंने सोची, मखा ला पहले ना पोछा लगा दूँ, खाणा तो फिर बाद में बना दूँगी। और देवंश नै मैं कहूँ थी, मखा ला आज तेरे है ना सफ़ेद चावल बनाऊँ, तो न्यू बोला, "ठीक है मम्मी, बना दे।" तो मैं न्यू बोली, मखा जा तू इतनै खेल आ, मैं बना ही पाऊँगी। तो मैं मार दूँगी फटाफट पोछा और पोछा मारे पीछे फिर मैं करूँगी। मैं इस कमरे में मारण लाग रही हूँ, सारे कै मार दूँगी। तो कावड़िए अपने चाल रहे हैं। फोन आया था अच्छी तरियां, न्यू कहते बहुत ज़्यादा भीड़ हो रही है, बहुत घणी भीड़ हो रही है। अर भाई प्रार्थना करियो, बहुत अच्छे तरियां आवैं कावड़िए, सबके जितने भी जा रहे हैं, जो भी वे मनोकामना करें हैं उनकी पूर्ण होवै, और जितने भी टाइम की वे कावड़ बोले हैं तो वे अपने अच्छी तरियां ले आवैं। अर इब मैंने इस रूम में लगा दिया था पोचा, अर इब मैं लगाऊंगी फिर दूसरे रूम में, जिसकी मैंने क्लीनिंग करी थी ना कल, तो ये वो ही रूम है। इब मैं इसमें तो पोचा लगा के नै ले आऊँगी फटाफट, और फिर मैं लगा दूँगी बरामदे में के। और देखो, ये जो सीमेंट है ना, या है ना साइड का जब पोचा लगाओ या खाट खुट सरका भीत के सहारे चले जा, तो यो है ना बार बार गिर जावे। तो मैं इसने इकट्ठी करके ना पोचे के साथ बाहर ल्याण लाग रही हूँ, मखा ना एक साथ में उठा लूँगी। तो इसका यो करड़ा काम हो रहा है, बिना के मैं भी लागे भी उतरे पा जा है। और जो खाट खूट या कुर्सी, हाथ पैर कुछ भी लाग जाए ना, तो जब भी उतर जावे, तो मैं इसने इकट्ठी करके न अर जितना डंगा था सारा उड़े गेर दूंगी इकट्ठी करके न, अर फिर है ना और बढ़िया तरिया सा पोछा मार दूंगी। क्योंकि फिर सीमेंट की है ना कर कर हो जाए तो फिर पोछे मारे का कोई फ़ायदा ही नहीं है। अर रसोई में मैं मारूंगी बाद में, क्योंकि बर्तन साफ हो जा। अर भाई रोटी बनानी थी, गैस पर के मारा मैंने पोछा, अर फिर मैं लाग गई थी, मखा ले भाई, खाना बनाए कन, अर फिर सारे कन अच्छी तरिया क्लीनिंग हो जावेगी। अर मैंने दूध रख दिया था, क्योंकि खट्टा होने का डर होया करे है इन दिना में। गर्मी के मौसम में बाल्टी में रखा रखा फ्रिज में रख दिया था दो जगह, एक जगह में तो घणा ठाडा भर जांदा तो फिर वो खंड जांदा। दूध की बाल्टी थी, या मैंने धो दी है। और ये बड्डी बांस की झाड़ू थी, ये भी मैं धो कर रख दूँगी। इब बर्तन मेरे हो गए थे साफ जो चाय के थे, और इब फिर मैं बना दूँगी रोटी। देवन सर जा रहे हैं बाहर, ठंडी हवा चल रही थी तो मैं चादर ने ना ले आई थी नीचे, क्योंकि सुसु करें भाई बच्चे तो स्मैल सी हो जावे है। या मैं रावण से ओढ़ा करा के वो ओढ़ भी लिया करा के बना भी तो आवन से कद्दे भी नहीं ओढ़ता, के बात हो रही है बेरा नहीं। अर ठंडी ठंडी हवा चल रही थी, फिर हम आ गए थे ऊपर। काम मेरा सारा फिनिश हो गया था। और ये भाई है मेरी तायस का भतीजा आ रहा है, यो देवंश के साथ खेल लिया करे, खेलन लाग रहे थे, तो मैं इन्हें ऊपर ले आई थी। मैं कहा, "चलो, ताम ना ऊपर खेलिए।" देखो, बेडशीट का क्या हाल कर दिया। और जो यो गैप नहीं बता, और खिलौने बड़ जाया करे नीचे, इन्हें उठा कर न सारा नर काढ़न लाग रहे हैं। आज तो ये सारा ही काढ़ देंगे। देखो, देवंश बैठा है, देवंश भी निकाला है। देवंश का बैट नीचे गिर गया था, तो उन्हें कह लिया, "भाई, काढ़ांगे।" उस खिलौने करते करते यो देखो, एलईडी चलावण की कोशिश करे, जुकर हम करया करा हां, न्यूआ करे है। अर इब है ना यो भाई, यो छोटू डमरू बजावेगा। और देवंश ने आवाज़ लगाई, "जल्दी आ जा, मेरा बैट निकल गया भाई, बैट निकल गया।" तो देखो कितने खुश हो रहे हैं दोनों के दोनों। बैट निकाल के ना देवंश ने निकाल ली। और देख देवंश इब है ना इसने पीछे कर लेवा है। और तने को है, मखा के करे देवंश, सैनिक बना है, न्यू कहे, "मम्मी पबजी।" इसने कद फोन में देख लिया पबजी। तो देखो भाई, इब यो के बनेगा, सारे चश्मा भी टांग लेवा है, बैट भी टांग लेवा है, हनुमान की जो गदा वो भी टांग लेवा है। इसके काम देख ले। अर पिस्तौल ले रहा, देखो न्यू घूमे है, मैंने घुमा न्यू तो सैनिक घूमया करे हैं। तो यो है ना पबजी कवर, देखो इब उड़े चढ़ गया बेड पे, इस देवंश ने ना कति डर नहीं लगता। गधे ने मैंने घुमा खिलौने ने तो एक साइड में कर दे, डंडी ने बाहर खड़ी करया। हमने डंडी है ना साथ में रखनी पड़े, क्योंकि म्हारे छत पे किसे टाइम भी बंदर पा सके हमने। और यो देवंश की गेला खेलन लाग रहा है। मैंने कहूँ, मखा भाई तू ऊपर खेल ले ने देवंश के साथ। अर तो देवंश ना जो भी यो हाथ है, वो चीज़ लेवे तो उसने नहीं कह दे, मैं लेऊँगा। इन दोनों की न्यू रवे है। तो इब देखो कितनी तेज धूप निकल रही है और फिर इतनी तेज बारिश आ जावे है। तो है, आज है संडे, तो संडे हॉलीडे। ये देखो बच्चे क्यूकर बनाने लाग रहे हैं, आपने मैं दिखाऊंगी। और देवंश बन रहा है, क्या बन रहा है देवंश? न्यू कह है पबजी बन रहा हूँ। ना मानदा ना गाम आंदा, पबजी का सैनिक बन रहा है कि भाई वो के बनाया करना रे पबजी में, के के हुआ है? प्रो नूबड़ा। प्रो नूबड़ा। सैनिक फौजी न्यू बना करे, राम लक्ष्मण बना करे। न्यू खेलने लाग रहे हैं। देख नाचा, देख नाचा, नाचन दे। देख नाचन लाग रहा है बेटा डमरू का साथ में। आजा, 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 आए। तो आपने देख्या क्यूकर आंवश डांस करे है और साथ में चालण की भी कोशिश करे है। एक साथ में दो दो काम करे है। और इब देखो उसने भाई ने, इसका नाम है मिक्का, तो मिक्के ने भी देखा है और देवंश ने भी देखा है। देवंश उसके ऊपर बैठ गया और पकड़ रहा है उसने। तो मैंने कहा, मखा थारी है ना इसमें उंगली आ जावेगी भाई, क्योंकि यो मिरर न्यू घूमे है ना जाते हैं, इन मैं न्यू बताऊँ हूँ। और आंवश ने देखो, कै बै तो उठाओगा एरोप्लेन और कै बै नहीं। तो आपने इसका डांस किसा लाग्या, कमेंट करके ज़रूर बताइए। वीडियो ने शेयर करियो, लाइक करियो, चैनल इब ती सब्सक्राइब ना करया तो कर दियो। और वीडियो देखण खातर आपका धन्यवाद।